श्री सत्यनारायण अष्टोत्तर ॐ सत्यदेवाय नमः ॐ सत्यात्मने नमः ॐ सत्यभूताय नमः ॐ सत्यपुरुषाय नमः ॐ सत्यनाथाय नमः ॐ सत्यसाक्षिणे नमः ॐ सत्ययोगाय नमः ॐ सत्यज्ञानाय नमः ॐ सत्यज्ञानप्रियाय नमः ॐ सत्यनिधये नमः ॐ सत्यसंभवाय नमः ॐ सत्यप्रभवे नमः ॐ सत्येश्वराय नमः ॐ सत्यकर्मिणे नमः ॐ सत्यपवित्राय नमः ॐ सत्यमङ्गलाय नमः ॐ सत्यगर्भाय नमः ॐ सत्यप्रजापतये नमः ॐ सत्यविक्रमाय नमः ॐ सत्यसिद्धाय नमः ॐ सत्यच्युताय नमः ॐ सत्यविराय नमः ॐ सत्योभ्योधाय नमः ॐ सत्यधर्माय नमः ॐ सत्यग्रजाय नमः ॐ सत्यसन्तुष्टाय नमः ॐ सत्यवराहाय नमः ॐ सत्यपारायणाय नमः ॐ सत्यपूर्णाय नमः ॐ सत्यौषधाय नमः ॐ सत्यशाश्वताय नमः ॐ सत्यप्रवर्धनाय नमः ॐ सत्यविभवे नमः ॐ सत्यज्येष्ठाय नमः ॐ सत्यश्रेष्ठाय नमः ॐ सत्यविकर्मणे नमः ॐ सत्यधन्विने नमः ॐ सत्यमेधाय नमः ॐ सत्याधीशाय नमः ॐ सत्यकर्तवे नमः ॐ सत्यकलाय नमः ॐ सत्यवत्सलाय नमः ॐ सत्यवसवे नमः ॐ सत्यमेघाय नमः ॐ सत्यरुद्राय नमः ॐ सत्यब्रह्मणे नमः ॐ सत्यमृताय नमः ॐ सत्यवेदाङ्गाय नमः ॐ सत्यचतुरात्मने नमः ॐ सत्यभोक्त्रे नमः ॐ सत्यशुचये नमः ॐ सत्यार्चिताय नमः ॐ सत्येन्द्राय नमः ॐ सत्यसङ्गराय नमः ॐ सत्यस्वर्गाय नमः ॐ सत्यनियमाय नमः ॐ सत्यमेधाय नमः ॐ सत्यवेद्याय नमः ॐ सत्यापीयूषाय नमः ॐ सत्यामायाय नमः ॐ सत्यमोहाय नमः ॐ सत्यसुरानन्दाय नमः ॐ सत्यसागराय नमः ॐ सत्यतपसे नमः ॐ सत्यसिंहाय नमः ॐ सत्यलोकपालकाय नमः ॐ सत्य नमः ॐ सत्यस्थिताय नमः ॐ सत्यौषधाय नमः ॐ सत्यद्विकल्पकाय नमः ॐ सत्यधनुर्धराय नमः ॐ सत्यम्बुजाय नमः ॐ सत्यवाक्याय नमः ॐ सत्यगुरुवे नमः ॐ सत्यन्यायाय नमः ॐ सत्यसाक्षिण्ये नमः ॐ सत्यसंव्रताय नमः ॐ सत्यसम्प्रदाय नमः ॐ सत्यवह्नये नमः ॐ सत्यवायवे नमः ॐ सत्यशिख नमः ॐ सत्यनन्दाय नमः ॐ सत्यादिराजाय नमः ॐ सत्यश्रीपादाय नमः ॐ सत्यगुह्याय नमः ॐ सत्योदराय नमः ॐ सत्यहृदयाय नमः ॐ सत्यक्रमलाय नमः ॐ सत्यनालाय नमः ॐ सत्यहस्ताय नमः ॐ सत्यबाहवे नमः ॐ सत्यमुखाय नमः ॐ सत्यजुह्वाय नमः ॐ सत्यसन्दष्टाय नमः ॐ सत्यनाशिकाय नमः ॐ सत्यश्रोताय नमः ॐ सत्यचक्षुवे नमः ॐ सत्यशिरसे नमः ॐ सत्यमुकुटाय नमः ॐ सत्याम्बराय नमः ॐ सत्याभरणाय नमः ॐ सत्यायुधाय नमः ॐ सत्यश्रीवल्लभाय नमः ॐ सत्यगुप्ताय नमः ॐ सत्यपुष्कराय नमः ॐ सत्यदृढाय नमः ॐ सत्याभामवर्तकाय नमः ॐ सत्यग्रहरूपिणे नमः ॐ सत्यप्रहरणायुधाय नमः ॐ श्रीसत्यनारायणदेवताभ्यो नमः इति श्रीसत्यनारायण अष्टोत्तरसम्पूर्णं सर्वे जना सुखिनो भवन्तु